कि रहतारे जिला में जतिया के खौफ नहीं खे कि रहतारे जिला में जतिया के खौफ नहीं खे आ माफिया कृष्णा जाटो से जुड़ेबे नासा में बड़े कारे भोसड़ी वाला तोरा जिए के शौक नहीं खे। हमारा बारे में बता दे ठीक से जान का उसारिल ही पूरा भतार से डर न लागे उखाड़ के हुई तो उखाड़ ली। अच्छा हमारा बारे में बता दे ठीक से कि अपन औकात अपना जेब में रख आना तो कोई बढ़िया से रेला जीबे कि अपन औकात अपना जेब में रख आना तो कोई बढ़िया से रेला जीबे करेजा तक फाती अरे बेटा जे जाटो किंग मोनू से जुड़ा जेबे मार दे बजान से तो सन से मोरे रंगदारी कोरी ले रंगदारी कोरे मार दे बजान से तो सन से मोरे रंगदारी कोरी ले रंगदारी कोरे। कि खून में उबाल आजुओ खानदानी बा कि खून में उबाल आजुओ खानदानी बा। अभय कुमार रॉकी के दुनिया फैशन के ना उनका तेवर के दीवानी बा। गरम करत रही तले कांड हो गईल नाम हमर जिला में बरांड हो गईल गरम करत रही तले कांड हो गईल। अपन औकात अपना जेब में रख आना तो कोई बढ़िया से थुरा जीबे कि अपन औकात अपना जेब में रख आना तो कोई बढ़िया से थुरा जीबे करेजा धके चीर दिहरे बेटा जे दिलीप चौधरी से अझुरा जेबे। मार दे बजान से तो सन से मोरे रंगदारी कोरी ले रंगदारी कोरे। खून में उबाल आजुओ खानदानी बा कि खून में उबाल आजुओ खानदानी बा। मनीष निषाद के दुनिया फैशन के ना उनका तेवर के दीवानी बा। छपारा के लइकन से छुआ करे का जिला